पैनिक अटैक कवनो साधारण बात ना हा। पैनिक अटैक के दौरान आपके लाग सकता कि आपके मौत होखे वाला बा। इ पैनिक अटैक एगो बड़ लहर निहन आवेला जवन की आपके सांस रोक देवेला। इ अचानक डर आ चिंता, तनाव, जीवन में होखे वाला बदलाव भा पर्यावरण में अचानक बदलाव से पैदा हो सकेले। पैनिक अटैक का होला। पैनिक अटैक हमनी के शरीर अवूरी दिमाग दोनों के प्रभावित करेला। एकरा में शारीरिक लक्षण हो सकता जैसे कि दिल के धड़कन तेज होखल, पसीना बहल, कापल, अवूरी सांस लेवे में परेशानी हो सकता। भावनात्मक लक्षण में अत्यधिक डर, चिंता, चाहे इ महसूस कईल शामिल हो सकता कि आपके जान खतरा में बा। बाकिर एगो नीमन खबर ई बा कि कुछ तरीका बा जवना से रौरा एह कठिन पल से बाहर निकल सकीले। कुछ आसान टिप्स जवन पैनिक अटैक के दौरान मदद करी। 1. गहरी सांस। 4-7-8 सांस लेवे के तकनीक। 4 सेकंड तक धीरे धीरे सांस लेवे के चाही, ओकरा बाद 7 सेकंड तक पकड़ के राखे के चाही, अवूरी 8 सेकंड तक धीरे धीरे सांस छोड़े के चाही। अपना सांस पर ध्यान दी, ऐसे रौरा वर्तमान क्षण में रहे में मदद मिली। पैनिक अटैक के दौरान सांस बहुत तेज हो जाला, अवूरी छाती टाइट हो जाला, ऐसे गहरा सांस लेवे से बहुत मदद मिलेला। 5-4-3-2-1 ग्राउंडिंग तकनीक। अपना इंद्रियन के इस्तेमाल करके आपन चिंता कम करे के कोशिश करी। अपना आसपास के 5 चीज के देखी, 4 चीज के छुई, 3 आवाज सुनी, 2 चीज के गंध करी, अवूरी 1 चीज के स्वाद लिही। इ माइंडफुलनेस के एगो तरीका है जवन की आपके ध्यान के तनाव से हटावे में मदद करेला। 2. सकारात्मक पुष्टि। कुछ शांत करे वाला मुहावरा बार बार दोहराई, जैसे कि हम सुरक्षित बानी, इ एहसास बीत जाई, भा हम मजबूत बानी। इस सकारात्मक बात आपके नकारात्मक विचार से बाहर निकले में मदद करेला। जब आप बार बार कवनो शांत करे वाला मुहावरा कहेनी त धीरे धीरे आपके शरीर में आराम आवे लागेला, अवूरी आपके सांस भी सामान्य हो जाला। 3. अपना शांत जगह के कल्पना करी। आँख बंद करके अपना के कवनो शांत अवूरी आरामदायक जगह पर कल्पना करी। और जगह के नजारा, आवाज आ माहौल के कल्पना करी। ऐसे आपके ध्यान घबराहट के लक्षण से भटक जाए, अवूरी आप आराम महसूस करब। 4. समर्थन के तलाश करी। अपना प्रियजन से बात करी। अपना भरोसेमंद आदमी से आपन भावना बताई। केहू से बात कईला से आपके बहुत आराम मिल सकता। प्रोफेशनल मदद ली। थेरेपी जैसे कॉग्निटिव बिहेवियरल थेरेपी आपके प्रभावी मुकाबला करे के तरीका सीखे में मदद कर सकता। कुछ मामला में दवाई भी मददगार हो सकता। अगर रौरा समझ में आवत बा कि पैनिक अटैक के कारण का होला आ ओकरा से बचे के सीखत बानी त एकर आवृत्ति आ तीव्रता कम कर सकीले। याद राखी कि सही मदद से रौरा पैनिक अटैक के प्रबंधन कर सकीले आ बढ़िया खुशहाल जिंदगी जी सकीले।